अस्सलाम वालेकुम, मां अब्दुरऊफ़। अॼु जो असांजो चोथों लेक्चर आहे, उहो आहे फिक्स्ड प्रीपोजिशन ते। असां टियों लेक्चर बि प्रीपोजिशन जे बारे में पढ़ियोसीं, पर प्रीपोजिशन असां उनजो डिफरेंट यूज़ेज पढ़ियासीं टे लेक्चर में, ऐं प्रीपोजिशन जो कॉन्सेप्ट बि पढ़ियोसीं त प्रीपोजिशन छा हूंदी आहे, उनजा यूज़ेज कहिड़ा कहिड़ा आहिनि। असां हिन चोथे लेक्चर में असां हिकिड़ा फिक्स्ड प्रीपोजिशन पढ़ंदासीं, माना अहिड़ा वर्ब या नाउन या एडजेक्टिव जंहिंजी माना हिकिड़ो फिक्स प्रीपोजिशन लॻे। हाणे पहिरियों असांजो आहे फिक्स्ड प्रीपोजिशन जो, जीअं असेंट टू। असेंट हमेशह छा खणंदो आहे? टू खणंदो आहे। असेंट जो मतिलबु हूंदो आहे एग्री, ठीकु आहे, द प्रेसिडेंट हैज़ गिवन असेंट टू द बिल, ठीकु आहे। हाणे हिते असेंट छा लफ़्ज़ खणंदो? प्रीपोजिशन टू खणंदो। ॿियो नंबर जीअं आहे असांजो एसिड्यूअस, इन खणंदो आहे। डिलीजेंट, आई हैव ऑलवेज बीन एसिड्यूअस इन माई ड्यूटी। टियों नंबर असांजो आहे जीअं एसोसिएट विथ खणंदो, एसोसिएटेड विथ खणंदो। एसोसिएटेड विथ जो मतिलबु हूंदो आहे रिलेटेड टू। मेनी ऑफ द ट्रेड्स आर एसोसिएट विथ बिहेवियर। इन जा जेकी कर्तव्य आहिनि उहे इन जी बिहेवियर सां छा आहिनि? रिलेटेड आहिनि। एश्योरेंस छा खणंदो? ऑफ, माना कंफर्मेशन ॾियणु, कंहिंखे अफर्मेशन ॾियणु। ही हैड द एश्योरेंस ऑफ विनिंग द कॉन्टेस्ट। ॿियो असांजो आहे आख़िर पंजो नंबर आहे एस्टोनिश्ड एट। एस्टोनिश्ड छा खणंदो आहे? हमेशह एट खणंदो, माना को तावजुब में पवणु या हैरत में अचणु, उहो छा थींदो? हिते एट खणंदो। अमेज़्ड, दे वर एस्टोनिश्ड एट हर कमांड ऑफ लैंग्वेज। ॿियो असांजो आहे अटोन फॉर। अटोन फॉर में हूंदो आहे कंपनसेट फॉर फॉल्ट। द मुस्लिम गो टू द मॉस्क टू अटोन फॉर देयर सिंस। अटोन छा खणंदो? फॉर खणंदो। हाणे असांजो ॿियो आहे वर्ड अटैचमेंट। अटैचमेंट हूंदो त असां छा खणंदो? टू खणंदो। अटैचमेंट जो मतिलबु हूंदो आहे बॉन्डिंग। ही हैज़ ग्रेट अटैचमेंट टू हिज टाउन। ॿियो हूंदो आहे असांजो अटेंड टू। अटेंड छा खणंदो? टू खणंदो। अटेंड मतिलबु हूंदो आहे पे अटेंशन टू। ही डिड नॉट अटेंड टू वॉट हिज मदर एडवाइज़ड हिम। माना हुनखे जेका माउ जेका नसेज ॾिनी, पर हू हुन ते का बि हुन तवजह न ॾिनी। ॿियो असांजो हूंदो आहे अटेंशन टू। हाणे अटेंड ऐं अटेंशन में फ़र्क़ु आहे। अटेंड हिते असांजो वर्ब तौरु इस्तेमालु थियो आहे। अटेंशन हिते असांजो नाउन तौरु इस्तेमालु थियो आहे। अटेंशन टू जो माना में डिफरेंट थी वेंदो, माना ई चेंज थी वेंदी। हिते अटेंशन टू जो मतिलबु हूंदो आहे नोटिस करणु। ही पेज़ नो अटेंशन टू द टीचर्स। हाणे ॿियो असांजो आहे अटेंड टू, माना अकम्प्लिश करणु। दे कंटेंट दैट दे मे अटेंड टू परफेक्शन इन। ऐं असांजो ॿियो अचूं था अम्यूज़। अम्यूज़ छा खणंदो आहे? एट खणंदो आहे। हाणे मां हिनखे जुमलनि खे पढ़ंदो वेंदुमि त तव्हांजो जेतिरो असांजो कॉन्टेक्ट आहे हिन लेक्चर में, जेतिरो थी सघंदो मैक्सिमम कॉन्टेक्ट तव्हां शेयर कयूं, त हिन में टाइम लॻी वेंदो। मां हिकु सेंटेंस खे तव्हांखे सम्झाईंदासीं त वॾो टाइम लॻंदो। अम्यूज़ जो एड मतिलबु हूंदो आहे कंहिंखे मोक एड करणु, कंहिंखे माना लाफिंग करणु, जिन ते मज़ाक ठोल करणु, ठीकु आहे। एवरी वन हैज़ ग्रेटली अम्यूज़ड एट हिज ऑकवर्ड बिहेवियर ड्यूरिंग द सेरेमनी। ॿियो अम्यूज़ विथ बि इस्तेमालु थींदो आहे कंहिं इंजॉय जे लाइ। दे अम्यूज़ड देमसेल्व्स विथ प्लेइंग वीडियो गेम्स। उते असां अम्यूज़ विथ इस्तेमालु कंदासीं। ॿियो असांजो आहे एंग्री। एंग्री जा ॿ यूज़ेज आहिनि। एंग्री विथ पर्सन सां इस्तेमालु थींदो आहे। एंग्री असांजो ॿियो आहे एट कंहिं समथिंग, काई शइ वग़ैरह जे लाइ इस्तेमालु थींदो आहे। जीअं अली इज़ नॉट एंग्री विथ ब्रदर। हाणे हिते पर्सन खे मैंशन करे, हिते असां छा इस्तेमालु कंदासीं? विथ इस्तेमालु कंदासीं जेकॾहिं पर्सन अचे थो। इहो तव्हांखे यूज़ेज थोरो फिक्स्ड प्रीपोजिशन लॻंदी एंग्री, पर ॿ यूज़ेज आहिनि हिन जा। एंग्री विथ बि हूंदो आहे, एंग्री एट बि हूंदो आहे। ॿियो असांजो आहे एनॉयड एट। एनॉयड एट मतिलबु ट्रबल एट समथिंग, परेशान थियणु। आई वॉज एनॉयड एट हिज बिहेवियर। मां हिन जी बिहेवियर ते तमामु वॾो परेशान थियो, उहो परेशान थियो हिन जी बिहेवियर ते। हाणे एनॉयड हमेशह छा खणंदो? एट खणंदो। ॿियो असांजो हूंदो आहे एनॉयड विथ बि खणंदो आहे, ट्रबल विथ समवन। राजेश वॉज एनॉयड विथ हिज फ्रेंड्स। हाणे एनॉयड ॾिसो ॿ यूज़ेज आहिनि। हे हिकिड़ो माना हिकिड़े पर्सन जे लाइ हूंदो त उहो विथ खणंदो, जंहिं कंहिं समथिंग कंहिं शइ वग़ैरह जे लाइ आहे त उहो त एट खणंदो। जीअं असां पढ़ियासीं एंग्री जा पढ़ियासीं ॿ यूज़ेज। एंग्री विथ पर्सन जे लाइ इस्तेमालु थींदो आहे, एंग्री एट कंहिं समथिंग जे लाइ इस्तेमालु थींदो आहे। ॿियो असांजो आहे अलाइट फ्रॉम। अलाइट फ्रॉम जो हूंदो आहे माना कंहिं शइ तां माना उतां लहणु, ठीकु आहे। टू गेट डाउन फ्रॉम व्हीकल, माना अलाइट फ्रॉम जा ई डिफरेंट यूज़ेज आहिनि। अलाइट फ्रॉम बि आहे, अलाइट ऑन बि आहे। या अलाइट फ्रॉम मतिलबु हूंदो आहे कंहिं व्हीकल वग़ैरह तां लहणु। द क्वीन अलाइटेड फ्रॉम द कैरेज। हाणे अलाइन ऑन जो इस्तेमालु आहे टू गेट डाउन ऑन द
हिते स्लाइड में न आहे हिते मेंशन थियल, ठीकु आहे। अलाइन ऑन जो मतिलबु हूंदो आहे को माना हिकिड़े ग्राउंड ते लहणु, अलाइन ऑन जो मतिलबु इस्तेमालु थींदो आहे ग्राउंड ते लहणु। अलाइट फ्रॉम जो जेकॾहिं अचे त उहो इस्तेमालु थींदो व्हीकल, कंहिं व्हीकल तां लहणु, इहो आहे अलाइट आहे। हाणे असांजो आहे एनॉइड विथ असां पढ़ी आयासीं, साॻियो कंहिं पर्सन जे लाइ इस्तेमालु थींदो, ऐं हेॾा साॻा अची विया अलाइट फ्रॉम माना कंहिं व्हीकल तां लहणु, ऐं अलाइट ऑन मतिलबु कंहिं ग्राउंड ते लहणु। द बर्ड्स अलाइटेड ऑन द रूफ ऑफ माई हाउस, माना हिते हाणे ग्राउंड जी ॻाल्हि करे थो। हाणे हिकिड़ो अलाइट जो एड जो इस्तेमालु थींदो, डिफरेंट हिकिड़ी फिक्स प्रीपोजिशन आहिनि पर उनजो सेंस चेंज आहे। माना अलाइट फ्रॉम व्हीकल जे लाइ इस्तेमालु थिए थो, अलाइट ऑन कंहिं ग्राउंड जे लाइ इस्तेमालु थिए थो लहण जे लाइ, अलाइटेड कंहिं माना हिकिड़ी प्लेस वग़ैरह जे लाइ, द बर्ड्स अलाइटेड एट दी एंटीना। ॿियो असांजो आहे बी अवेयर ऑफ, बी सां रिलेटेड जेके वर्ड आहिनि। बी अवेयर ऑफ मीन्स कॉशियस रहणु, बी अवेयर खणंदो। ब्लश एट खणंदो, ब्लश एट जो मतिलबु हूंदो आहे प्रेज़ खणंदो, प्रेज़ माना तारीफ़ करणु। ऐं ब्लश फॉर मीन्स फॉल्ट, ब्लश फॉर खणंदो। ऐं ब्लाइंड इन थींदो आहे, ही इज़ ब्लाइंड इन लेफ्ट आई एंड नीड्स मेजर सर्जरी। उहो जेको आहे खाॿी जेका हूंदी आहे लेफ्ट आई खां चाहे कंदो आहे उनखे छाजी ज़रूरत आहे, सर्जरी जी। ब्लाइंड टू थींदो आहे, ब्लाइंड टू बि खणंदो आहे, ब्लाइंड इन बि खणंदो आहे। ब्लाइंड टू जो मतिलबु हूंदो आहे डिफेंस, वी शुड नॉट बी ब्लाइंड टू द फॉल्ट ऑफ अवर चिल्ड्रेन। हाणे जो बोर्न ऑफ माना पेरेंट्स जे लाइ थींदो आहे, शी वॉज बोर्न ऑफ अ ब्यूटीफुल मदर या पेरेंट्स। बेयरिंग ऑन रिलेशनशिप लाइ बेयरिंग ऑन खणंदो। बिसेड विथ खणंदो, बिसेड विथ जो मतिलबु हूंदो आहे सराउंडेड विथ। इंडिया इज़ बिसेड विथ मेनी प्रॉब्लम्स। असां ॿियो आहे असांजो बेनिफिट बाय खणंदो आहे, यू शुड बेनिफिट बाय द एक्सपीरियंस ऑफ अदर्स। हिते बेनिफिट असांजो छा इस्तेमालु थियो आहे, वर्ब ते इस्तेमालु थियो आहे। जेकॾहिं हिते नाउन तौरु इस्तेमालु थींदो त पोइ असां छा खणंदासीं, फ्रॉम खणंदासीं। यू शुड ड्राइव बेनिफिट फ्रॉम द एक्सपीरियंस ऑफ अदर। हाणे हिते असांजो इस्तेमालु नाउन तौरु इस्तेमालु थिए थो, उहो तव्हां हिकिड़ो सेंटेंस में ॾिसी करे उहो तव्हां उते माना हिकिड़ी प्रीपोजिशन फिक्स प्रीपोजिशन तव्हां खणंदो। हाणे बेनिफिट बाय बि मिलियलु हूंदो, बेनिफिट फ्रॉम बि मिलियलु हूंदो, त इहे कंफ्यूज़ करण जे लाइ उहे ॾींदा। त पोइ तव्हां ॾिसंदो तुंहिंजो यूसेज कहिड़ो अचे थो, बेनिफिट माना हिते नाउन तौरु इस्तेमालु थिए थो त पोइ असां बेनिफिट फ्रॉम हणंदासीं, जेकॾहिं हिते वर्ब तौरु इस्तेमालु थिए थो बेनिफिट बाय हणंदासीं। हाणे असांजो ॿियो आहे कंपनसेट टू, कंपनसेट फॉर, ठीकु आहे, टू गिव समथिंग टू मेकअप। ॿियो असांजो आहे क्योर ऑफ खणंदो आहे, क्योर ऑफ मां डिज़ीज़ जे लाइ, क्योर फॉर ट्रीटमेंट जे लाइ इस्तेमालु थींदो आहे। जेका डिज़ीज़ लाइ अचे थो त असां क्योर ऑफ हणंदासीं, का ट्रीटमेंट वग़ैरह आहे, देयर इज़ अ नो क्योर फॉर एड्स येट, त उते असां फॉर हणंदासीं। हाणे असां कंप्लाई विथ माना एक्ट इन अकॉर्डेंस विथ, असां थोरो क्विकली हलंदासीं जीअं असां मैक्सिमम कवर करे सघूं प्रीपोजिशन खे। कंप्लाई विथ, ठीकु आहे, कंप्लाई विथ। कंडम टू, कंहिंखे कंडम करणु, पनिशमेंट, द अक्यूज़ वाज कंडम टू हेल, कंडम टू डेथ। कॉन्ग्रेचुलेट ऑन खणंदो आहे सक्सेस, अली कॉन्ग्रेचुलेट हिज फ्रेंड ऑन सक्सेस थींदो। ॿियो सर्टेन ऑफ खणंदो आहे, श्योर ऑफ, सर्टेन ऑफ जो मतिलबु हूंदो आहे श्योर ऑफ, यकीन ॾियणु। दोज़ हू वर्क हार्ड शुड बी सर्टेन ऑफ देयर सक्सेस। ॿियो असांजो ही वॉज चार्ज विथ खणंदो आहे हमेशह, चार्ज विथ मर्डर ऑफ हिज पेरेंट्स या हिज ब्रदर चई सघूं था। ॿियो आहे कॉन्फिडेंट ऑफ, कॉन्फिडेंट हमेशह छा खणंदो आहे, ऑफ खणंदो आहे। इहे फिक्स प्रीपोजिशन आहिनि ऐं इहे तव्हांखे वर्ड थोरा तव्हांखे यादि करणा पवंदा लाज़मी, छाकाणि आहे हिकु माना हिकिड़ो रटो आहे, ठीकु आहे, उहो लफ़्ज़ तव्हांखे इहे यादि करणा पवंदा। कॉन्फिडेंट छा खणंदो आहे, ऑफ खणंदो आहे। ॿियो हिन जा यूज़ेज डिफरेंट आहिनि, जीअं असां पढ़ियोसीं अलाइट जा टे यूज़ पिया, अलाइट फ्रॉम, ऑन, पर उहो असां डिफरेंट पर्पज़ जे लाइ इस्तेमालु थियनि पिया। को माना व्हीकल जे तव्हां उतरण जे लाइ असां अलाइट फ्रॉम इस्तेमालु कयूं पिया, कंहिं ग्राउंड ते लहण जे लाइ अलाइट ऑन इस्तेमालु कयूं पिया। ईअं डिफरेंट या फिक्स्ड प्रीपोजिशन जा यूज़ेज आहिनि। जीअं हाणे असांजो आहे काउंट ऑन जो हूंदो आहे डिपेंड ऑन, रिलाई ऑन, ठीकु आहे, इहो असां छा खणंदो, ऑन खणंदो। काउंट ऑन जो हूंदो आहे को डिपेंड करे या रिलाई ऑन। यू शुड नेवर काउंट ऑन अनरिलायबल पर्सन्स, तव्हांखे अनरिलायबल पर्सन ते एतबार वग़ैरह न करणु घुरिजे, डिपेंड न करणु घुरिजे। ॿियो हूंदो आहे असांजो कम्पीट विथ, माना कम्पीट विथ माना मुक़ाबिलो करणु। विल कम्पीट विथ मी फॉर द फस्ट पोजीशन इन द कॉलेज। उहो माना कम्पीट हिते असां विथ इस्तेमालु करे ॾिसो, कम्पीट विथ जा ॿ यूज़ेज आहिनि। कम्पीट विथ हिकिड़ो पर्सन जे लाइ आहे, कम्पीट फॉर हिकु माना ट्रॉफी वग़ैरह जे लाइ। अवर टीम विल नॉट कम्पीट फॉर रोमन ट्रॉफी।
हिकु पर्सन लाइ इस्तेमालु थिए थो त तव्हां हुते विथ लॻाईंदव, जेकॾहिं का ट्रॉफी वग़ैरह जे लाइ आहे त पोइ तव्हां हुते फॉर लॻाईंदव। ॿियो हूंदो आहे कन्फर्मिटी विथ, हुते विथ लॻाईंदव। ॿियो हूंदो आहे असांजो कन्फर्मिटी टू। कन्फर्मिटी ॾिसो हिन जी बि डिफरेंट यूज़ेज आहिनि। आई एक्टेड इन कन्फर्मिटी विथ द ओपिनियन ऑफ द मेजॉरिटी। ॿियो हूंदो आहे असांजो कन्फर्मिटी टू रूल्स जे हिसाब सां अचे थो। आई डिड नॉट इन कन्फर्मिटी टू द ट्रेडिशन ऑफ द फैमिली। हिते रूल्स वग़ैरह जी ॻाल्हि करे थो। हिते असांजो किलिंग टू माना टू होल्ड या टाइट करणु। चाइल्ड वॉज किलिंग टू हर मदर। हिते असां किलिंग इस्तेमालु छा कंदो, टू खणंदो प्रीपोजिशन। हाणे असांजो आहे चार्ज हमेशह छा खणंदो आहे, ऑफ खणंदो आहे। चार्ज ऑफ माना इधर चार्ज ऑफ नाउ क्राइम जे हिसाब सां। चार्ज ऑफ मर्डर हिकिड़ो माना क्राइम सां रिलेटेड आहे। चार्ज ऑफ मर्डर वॉज फ्रेम्ड अगेंस्ट हिम। ॿियो असां चार्ज विथ बि खणंदो आहे। हिते वर्ब तौरु, हे नाउन तौरु इस्तेमालु थियो आहे, हिते वर्ब तौरु। ही वॉज चार्ज विथ मर्डर हिते इस्तेमालु। जेकॾहिं वर्ब तौरु इस्तेमालु अचे थो त विथ खणंदो, जेकॾहिं नाउन तौरु इस्तेमालु करे थो त ऑफ खणंदो। असां अॻियां हलंदासीं। हाणे हिकिड़ा तव्हांखे एब्ज़ॉर्ड माना टू वेरी मच इंट्रस्टेड इन। एब्ज़ॉर्ड जेको हमेशह इन खणंदो आहे, न की एट खणंदो आहे। हाणे तव्हां हिकिड़ो मिसाल जुमिलो मिलियो आहे, द मैन वॉज एब्ज़ॉर्ड एट हिज वर्क न थींदो, इन थींदो हिते। द मैन वॉज एब्ज़ॉर्ड इन हिज वर्क, उहो पंहिंजे कम में छा हुयो, एब्ज़ॉर्ड हुयो। ॿियो अक्यूज़ ऑफ खणंदो आहे, कंहिं ते इल्ज़ाम हणणु, अक्यूज़ ऑफ नॉट फॉर खणंदो। शी अक्यूज़ द मैन ऑफ स्टीलिंग, ऑफ स्टीलिंग थींदो, न की फॉर स्टीलिंग थींदो, अक्यूज़ड ऑफ। ॿियो चार्ज टेक्स विथ बि खणंदो आहे, तव्हांखे मां पढ़ायो त मेन वॉज चार्ज विथ मर्डर बि थींदो आहे। ॿियो असांजो आहे प्रीपोजिशन, फिक्स्ड प्रीपोजिशन। अकस्टम टू खणंदो आहे, न की विथ खणंदो आहे। आई एम अकस्टम विथ हार्ट वीदर न थींदो, आई एम अकस्टम टू हार्ट वीदर थींदो, हार्ट हिते वीदर थींदो। ॿियो असांजो आहे अफ्रेड। अफ्रेड हमेशह छा कंदो आहे, ख़ौफ़ ज़दा, ख़ौफ़ हुजे, अफ्रेड ऑफ थींदो आहे। छा थींदो आहे, ऑफ थींदो, न की फ्रॉम थींदो। लारा इज़ अफ्रेड ऑफ द डॉग। छा थींदो हिते, ऑफ थींदो, न की लारा माना हुन अफ्रेड माना ख़ौफ़ ज़दा हुजनि, हिते फ्रॉम न थींदो। ॿियो असांजो आहे एम। एम हमेशह खणंदो आहे, एट खणंदो आहे। नॉट ऑन बि न थींदो, न अगेंस्ट खणंदो। तव्हांखे हिते ऑप्शन मिलियलु हूंदा, एम ऑन, एम एट, ठीकु आहे, एम अगेंस्ट। छा एम हमेशह खां खणंदो आहे, एट खणंदो आहे। इहे फिक्स्ड प्रीपोजिशन, अहिड़ा लफ़्ज़ जेके आहिनि, वर्ड आहिनि, इहे फिक्स्ड आहिनि। इन्हनि तां हमेशह फिक्स्ड प्रीपोजिशन थींदी। शी एम्ड एट द टारगेट थींदो, न की ऑन थींदो, न की अगेंस्ट थींदो। ॿियो जेकॾहिं हिकिड़ो नोट आहे त यूज़ द प्रीपोजिशन एट, माना एट हमेशह डायरेक्शन लाइ इस्तेमालु थींदी आहे। असां यूज़ेज में पढ़ी आयासीं, थ्रो एट, शाउट एट, ठीकु आहे। हिते असां एट इस्तेमालु कंदासीं। ॿियो असांजो आहे एंग्री, माना गुस्सो, कावड़, ठीकु आहे। एंग्री माना को माण्हू हुजे कंहिंसां। एंग्री विथ पर्सन जे लाइ असां इहो पढ़ी आया आहियूं, एंग्री विथ थींदो, न की अगेंस्ट थींदो। टीचर वॉज एंग्री विथ हिम थींदो, न की अगेंस्ट हिम थींदो। ॿिया असांजा एंग्री जे सां रिलेटेड जेके वर्ड आहिनि, एनॉइड आहे, वेक्स्ड आहे, इंडिग्नंट आहे, उहो पर्सन जे लाइ इस्तेमालु थींदा। जेकॾहिं का माना थिंग वग़ैरह आहे त उते असां एट इस्तेमालु कंदासीं। एंग्री पर्सन जे विथ पर्सन जे लाइ, ऐं एट कंहिं समथिंग जे लाइ। एंक्शियस जेको हूंदो आहे, एंक्शियस, उहो मतिलबु एंक्शियस जो मतिलबु हूंदो आहे अबाउट, नॉट फॉर। दे आर एंक्शियस अबाउट हिज हेल्थ। उहो माना एंक्शियस छा खणंदो, हिते तव्हां अबाउट खणंदो, न की फॉर खणंदो। ॿियो असांजो आहे अराइव। अराइव जेको आहे असांजो छा खणंदो आहे, एट खणंदो आहे, न की टू खणंदो आहे। वी अराइव्ड एट द विलेज एट नाइट थींदो, न की टू थींदो। हाणे असांजो अराइव जेको कंहिं कंट्रीज़ जे लाइ इस्तेमालु थींदो आहे, वॾी कंट्रीज़ जे लाइ, जीअं लार्ज कंट्रीज़ आहे, पाकिस्तान आहे, इंडिया आहे, त पोइ हिते असां चवंदा मिस्टर अली हैज़ अराइव्ड इन थींदो। हिते पोइ असां इन इस्तेमालु कंदासीं। अशेम जेको असां खणंदासीं, उहो अशेम जेको आहे ऑफ खणंदो आहे, न की फ्रॉम खणंदो आहे। ही इज़ नाउ अशेम्ड ऑफ हिज कंडक्ट थींदो, न की फ्रॉम थींदो। बिलीव इन खणंदो आहे, इहे फिक्स बिलीव इन नाउ, न की गुड थींदो। वी बिलीव इन गॉड थींदो, असांखे ख़ुदा ते दुआ करणो घुरिजे, न की टू थींदो। ॿियो असांजो आहे बोस्ट ऑफ, माना फ़िक्रु महसूसु करणु, ठीकु आहे। बोस्ट ऑफ अबाउट खणंदो, न की फॉर खणंदो। जेम्स बोस्टेड फॉर हिज स्ट्रेंथ। हाणे हिते जमील आहे, जमील बोस्टेड ऑफ हिज स्ट्रेंथ थींदो, ठीकु आहे। ॿियो बोस्ट ऑफ या केयरफुल ऑफ बि थींदो आहे। केयरफुल ऑफ या विथ या अबाउट, न की नॉट खणंदो। हाणे केयरफुल जेको लफ़्ज़ आहे उहो ऑफ बि खणी सघे थो, विथ बि खणी सघे थो, अबाउट बि खणी सघे थो, न की फॉर न खणंदो। शी इज़ वेरी केयरफुल ऑफ हर हेल्थ थींदो, या ऑफ थींदो या अबाउट थींदो, न की फॉर थींदो हिते केयरफुल। इहो तव्हांखे लाज़मी यादि रखणा आहिनि, ठीकु आहे। इहे मेन जेके आहिनि इंपॉर्टेंट आहिनि, मां तव्हांखे जेके मूंखे मेन लॻा
मतिलबु तव्हांखे ॿुधायो त प्रीपोजिशन हिकिड़ो वास्ट टॉपिक आहे, हुन ते असां 4-5 लेक्चर बि थी सघंदा। ऐं जीअं फिक्स प्रीपोजिशन ते असां हलूं त हुन ते असां 2-3 लेक्चर ॿिया बि थी सघंदा। हाणे जेके मेन आहिनि जेके मां थी सघे थो इनशाला तव्हां कवर कराईंदा। ऐं इहो असांजो केयरफुल ऑफ जो माना ख़्यालु रहणो, केयरफुल ऑफ या विथ खणंदो या अबाउट खणंदो, न की फॉर खणंदो। ॿियो हूंदो आहे असांजो ट्रेवल बाय ट्रेन थींदो आहे, न की विथ द ट्रेन। ही ट्रेवल विथ द ट्रेन येस्टरडे न थींदो, ही ट्रेवल बाय ट्रेन येस्टरडे थींदो। असां जीअं चवंदा आहियूं बाय ट्रेन, बाय बोट, बाय प्लेन, प्लेन जे ज़रिए या का एयर जे ज़रिए या बस जे ज़रिए ते असां बाय इस्तेमालु कंदा आहियूं। ॿियो असांजो लफ़्ज़ आहे कंप्लेन, कंप्लेन करणु, कंप्लेन अबाउट खणंदो आहे, न की फॉर खणंदो आहे। अली कंप्लेन अबाउट द वीदर थींदो, न की फॉर द वीदर थींदो। ठीकु आहे। ॿियो कंप्लेन जेको आहे असां वेन टॉकिंग अबाउट द इलनेस वी यूज़ कंप्लेन ऑफ थींदो। का असांखे कंप्लेन करणी आहे, शिकायत करणी आहे त पोइ असां उते असां ऑफ यूज़ कंदासीं। शी कंप्लेन ऑफ अ सोर थ्रोट, उते असां छा कंदासीं ऑफ इस्तेमालु कंदासीं। ॿियो असांजो लफ़्ज़ आहे कंपोज़्ड ऑफ। कंपोज़्ड ऑफ खणंदो आहे, न की फ्रॉम खणंदो आहे। अवर क्लास इज़ कंपोज़्ड ऑफ थींदो। असांजी जेका क्लास हुई कंपोज़ घणनि शागिर्दनि ते हुई, 3 शागिर्दनि ते हुई। हाणे हिते फ्रॉम न थींदो। ईअं तव्हांखे सेंटेंस मिलियलु हूंदो, पोइ हुते फ्रॉम ऑफ ऑन जेको तव्हांखे मिसाल तौरु तव्हांखे ख़बर हूंदी त कंपोज़ ऑफ खणंदो आहे, न की फ्रॉम खणंदो आहे। ॿियो असांजो आहे कॉन्फिडेंस इन खणंदो आहे, आई हैव ग्रेट कॉन्फिडेंस इन यू। कन्फर्म टू खणंदो आहे, न की विथ, वी मस्ट कन्फर्म टू द रूल्स। असां इहो जेकॾहिं असांखे कन्फर्म जी ख़बर हूंदी त कन्फर्म टू खणंदो आहे, पोइ असां डायरेक्ट असांजो क्लिक थी वेंदो त हिते असांजो टू लॻंदो। ॿियो असांजो हूंदो आहे कॉन्ग्रेचुलेट ऑन खणंदो आहे। इहो मां तव्हांखे अॻु में पढ़ायो आहे। आई कॉन्ग्रेचुलेट्स यू ऑन योर सक्सेस। ॿियो आहे कंसिस्ट ऑफ खणंदो आहे, न की फ्रॉम खणंदो आहे। अ ईयर कंसिस्ट फ्रॉम 12 मंथ न थींदो, कंसिस्ट ऑफ 12 मंथ थींदो। ॿियो कवर्ड विथ थींदो, न की बाय थींदो। कवर्ड छा खणंदो आहे, हमेशह विथ खणंदो आहे प्रीपोजिशन। द माउंटेन्स आर कवर्ड विथ स्नो, या इन बि थी सघंदो, इन बि खणंदो आहे कवर्ड, या विथ थींदो। इहे लाज़मी मेन जेके पॉइंट्स आहिनि उहे तव्हांखे मां कवर कयां थो। हाणे जेकॾहिं हिते कवर ऑप्शन ॾिनल हूंदो, जेकॾहिं तव्हांखे ख़बर हूंदी त कवर हिकिड़ो माना फिक्स प्रीपोजिशन विथ खणंदो आहे, तव्हांखे यादि हूंदो त बिल्कुलु तव्हां हुते विथ छा कंदव, टिक कंदव, मार्क कंदव। हाणे ॿियो असांजो हूंदो आहे क्योर ऑफ, न की नॉट फ्रॉम। द मैन वॉज क्योर्ड ऑफ हिज इलनेस। ठीकु आहे। ट्रीटमेंट जे लाइ असां पढ़ियोसीं क्योर फॉर थींदो, ऐं कंहिं बीमारी जे लाइ, डिज़ीज़ जे लाइ क्योर ऑफ थींदो। ॿियो असांजो हूंदो आहे डिपेंड ऑन। डिपेंड ऑन या अपॉन, नॉट फ्रॉम थींदो आहे। डिपेंड ऑन हर या अपॉन हर थींदो, न की फ्रॉम हर थींदो। ॿियो असांजो हूंदो आहे डिप्राइव्ड ऑफ। डिप्राइव्ड ऑफ खणंदो आहे, न की फ्रॉम खणंदो आहे। नेल्सन मंडेला वॉज डिप्राइव्ड ऑफ हिज फ्रीडम थींदो, न की फ्रॉम हिज फ्रीडम थींदो। ऑफ हिते लॻंदो। ॿियो हूंदो आहे असांजो डाइड ऑफ एन इलनेस। डाइड ऑफ एन इलनेस, न की फ्रॉम एन इलनेस न थींदो। मेनी पीपल हैव डाइड ऑफ मलेरिया थींदो। कंहिं माना बीमारी वग़ैरह जे लाइ असां छा कंदा आहियूं, ऑफ यूज़ कंदा आहियूं। जीअं फॉर नोट हिकिड़ो मिलियल आहे, पीपल डाइड ऑफ थींदो, ऑफ इलनेस या ऑफ हंगर थींदो, ऑफ थरस्ट थींदो। इन जे लाइ असां छा कंदासीं, बीमारी वग़ैरह जे लाइ ऑफ यूज़ कंदासीं। ॿियो असांजो हूंदो आहे डिफरेंट फ्रॉम थींदो आहे, न की देन थींदो आहे। दिस माई बुक इज़ डिफरेंट फ्रॉम यूअर्स, न की देन थींदो। डिफरेंट छा खणंदो आहे, हमेशह फ्रॉम खणंदो आहे। ॿियो असांजो आहे डिसअपॉइंटेड बाय खणंदो आहे। बाय खणंदो आहे या अबाउट खणंदो या एट खणंदो, न की फ्रॉम खणंदो। ही वॉज डिसअपॉइंटेड फ्रॉम द लो मार्क ही गॉड इन द टेस्ट। हाणे फ्रॉम हिते न लॻंदो, न की छा लॻंदो, ही वॉज डिसअपॉइंटेड बाय लॻंदो। तव्हांखे ख़बर आहे त बाय जो यूज़ असां पढ़िया, जेकॾहिं पैसे में हूंदो त असां पैसे छा कंदासीं, बाय इस्तेमालु कंदासीं। डिसअपॉइंटेड बाय बि खणी सघे थो, छाकाणि बाय जो असां यूज़ पढ़ियोसीं, बाय नियर लाइ वेझो इस्तेमालु थींदो आहे, ऐं पैसे में बि इस्तेमालु थींदो आहे, या नॉट लेटर इन टाइम लाइ इस्तेमालु थींदो आहे। हिते बाय बि इस्तेमालु करे सघूं था, असां अबाउट बि करे सघूं था, ऐं एट बि इस्तेमालु करे सघूं था। ॿियो असांजो हूंदो आहे डिवाइड इन टू पार्ट्स थींदो आहे, न की इन पार्ट्स थींदो आहे। आई डिवाइडेड द केक इन टू 4 पार्ट्स, न की इन पार्ट्स थींदो। ॿियो असां ड्रेस्ड इन थींदो आहे, न विथ थींदो आहे। द वुमेन वॉज ड्रेस्ड इन ब्लैक। जेका वुमेन हुई उन जी जेका ड्रेस हुई अच्छा हुई ब्लैक हुई, इन थींदो। इहो हुयो अॼु असांजो प्रीपोजिशन जो टॉपिक। ऐं अॼु असांजो लेक्चर हिते ताईं पहुतो, पंहिंजो एंड थियो। ऐं असां नेक्स्ट लेक्चर में तव्हां सां मिलंदासीं। थैंक यू सो मच।